अच्छा भाभी मूंखे लगे तो कोई याद तो करे। मार बात तो कह किया खबर पई बार बार मांखे हिडकी थी अचे। पप्पा हिडकी जो मतलब कोई याद कर दो आप। न बच्चा इहो मतलब कॾहिं बि न आहे त हिचकी अचे थी हिड़की अचे थी त केरु असांखे यादि करे थो। न न बल्कि इहा बि शइ हिकिड़ी वहमात आहे त माण्हू जेको कॾहिं छा मतिलबु कंदा आहिनि कॾहिं छा। बल्कि हिड़की जो मतिलबु इहो आहे त अचे थी त हुनखे फिज़िकली तौर ते हुनखे सम्झिजे। डॉक्टर हज़रात चवंदा आहिनि त जिस्म में पाणी घटि थी वेंदो आहे त उनजे करे हिड़की अचे थी। पाणी पीओ उन वक़्तु हिड़की ख़तमु थी वेंदी या वरी थोरी देरि साह बंदि करे ॿीहर रखण जे हिड़की ख़तमु थी वेंदी। सही आहे पुट, अहिड़े क़िस्म जे वहमनि खां पंहिंजे ज़हननि खे पाक कयो। सही आहे।